देवर्षि नारद नमस्कार मोर घेनन्तु सादर शुभ कल्याण सिद्धि हुआ ओ देवर्षि कहीं पाई मोर पथ रही नारायण नारायण जान मुहि मही तू जाऊछु तपस्या स्थले हेले कहि कि पारिबु मही कहा को जपिले हेबु बलिया न देवर्षि न जाओ कि तुम भाई बिना भले बलियानो नुहंती दानो मही एणु जाऊ अछि वेद प्रति ब्रह्मा को मही दोषी भी तपस्यार स्थले नारायण नारायण सिद्ध प्राप्त हुई मो हेबी ये जुगर बजाइया मारा नारायण नारायण श्रीमने नारायण मही तू गोटे पागला मही तू हेउचु गोटिए दृढ़ पागला देवर्षि ये मही रावण गोटाए पागल पागल की मही रावण ए मही अरे पागल की मही रावण कि बुद्धि तोर होइटी भ्रमा पागल की मही रावण देवर्षि कहाकू जपिले है भूबलियान कहाकू जपिले है भूबलियान ए मही देवर्षि न जानी ब्रह्मा को परिस्मरण पागल की मही देवर्षि तुकार सही बेदबर केते दत्य कलेणी बरदन मने है तुकार सही बेदबर केते दत्य कलेणी बरदन किए राजश्री बांधी रही अछि किए राजश्री बांधी रही अछि हे मही देवर्षि आयुष अति महति निधन पागल की मही रावण संसार रे विद्युति तुम्हें ये ब्रह्मांको नंद कहीं पाई पिता निंदा करुछ शिव भाभी अछो तुम्हें ब्रह्मांकर निंदा करी फेराइब प्रसादे मोह न शुणिबी तुम हित वाच्य नारायण नारायण मन कर वीर सत्य जुगे हिरण्य कशिपु ब्रह्मा ठारू पाइथिला बर तुह वीर रहिला किचिरा दिन अमर होइना देवर्षि मही हाँ देवर्षि जीवी मही सेई सदा शिवंको निको मजीवी बड़ सदा शिवंको ठारू पाई मही बर सर्प देवता मानू घोटाइबी पदरे मोहन करुण
ପାତାଳ ପୁରର ରାଜା ମହି ରାବଣ। ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଶ୍ରୀମାନେ ନାରାୟଣ। ମହି ଦେବର୍ଷି ସଦାଶିବ ପାଶେ କରିବୁ ତପସ୍ୟା। ଦେବର୍ଷି ସଦାଶିବଙ୍କ ନିକଟରେ କରିବି ତପସ୍ୟା। ଆରେ ସିଏ ତ ପାଗଳା ଅଟନ୍ତି ସେ ଭୋଳା ଭୋଳାନାଥ ବୋଲି କହନ୍ତି ଜନା। ସିଏ ତ ପାଗଳା ଅଟନ୍ତି ସେ ଭୋଳା ଭୋଳାନାଥ ବୋଲି କହନ୍ତି ଜନା। ଦେବର୍ଷି ବର ଦେଲେ କୁଟ କରି ଦେଇଥାନ୍ତି ବର ଦେଲେ କୁଟ କରି ଦେଇଥାନ୍ତି। ଏ ମହି ଦେବର୍ଷି ଦେବଙ୍କ କୁଟରେ ଯାଏ ତା ପ୍ରାଣ ପାଗଳ କି ମହି ରାବଣ। ଦେବର୍ଷି ନାଇଁ ସେହି ଦୁଇ ଜଣ ଯାହାର ଚରଣ ନାମ ସ୍ମରଣରେ କାଟନ୍ତି ଦିନ। ଦେବର୍ଷି ସେହି ଦୁଇ ଜଣ ଯାହାର ଚରଣ ନାମ ସ୍ମରଣରେ କାଟନ୍ତି ଦିନ। ଦେବର୍ଷି हे ଅଭୟ ପଦ ଜଗୁତର ହୃଦ ହେ ଭୟ ପଦ ଜଗୁତର ହୃଦ। ଏ ମହି ଦେବର୍ଷି ସାରା ବରଷ ହିଁ ହୃଦୟରେ ଘେନା ପାଗଳ କି ମହି ରାବଣ। ଦେବର୍ଷି তাহলে কুহন্তু দেব কিয়ে সেই দেব তাহাଙ୍କ ପାଖେ ଯାଇ କରିବି ତପସ୍ୟା। ଶୁଣିବୁ ମହି ସେ କିଏ? କୁହନ୍ତୁ ଦେବର୍ଷି। ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ବିଲୟର କାରଣ ସେ ପରା ବିଷ୍ଣୁ। ବିଷ୍ଣୁ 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 ଆଉ କୁହନା ଦେବର୍ଷି ଆଉ କୁହନା ତା ନା ଧରମା। ଆଉ କୁହନା ଦେବର୍ଷି ଆଉ କୁହନା ତା ନା ଧରମା। କପଟି ଲପଟି ସେହି ମାଇଛି କାଳେ କାଳେ ଶତ୍ରୁ ଆମ୍ଭର ସିନା ତା ନା ଧରମା। ସତ୍ୟରେ ମୋହିନୀ ହୋଇନ ଗଲା ଦେବତା ମାନଙ୍କୁ ଶୁଦ୍ଧ ବାଙ୍କିଲା। ସତ୍ୟରେ ମୋହିନୀ ହୋଇନ ଗଲା ଦେବତା ମାନଙ୍କୁ ଶୁଦ୍ଧ ବାଙ୍କିଲା। ଏ ବାମନ ହୋଇନ ପଳିକୁ ଚାପିଛି ବାମନ ହୋଇନ ପଳିକୁ ଚାପିଛି କହିଲେ ଛିଣ୍ଡାଇବି ରସନା ତା ନା। କରିବ ହୋଇ ଲୋଚନ ବୀର ମାରିଅଛି ପୋରା ସେ ଚକ୍ରଧର।
ମାୟା କରି ବଇ ଲୋଚନ ପୀର ମାରି ଅଛି ପରା ସେ ଚକ୍ରଧର କାହାକୁ ମାଗିବି କିଏ ଦେବ ପର କାହାକୁ ମାଗିବି କିଏ ଦେବ ପର ନରସିଂହ କରେ ଭାବନା ତା ନା ଧରଣ ଦେବର୍ଷେ ସେ ନିର୍ପଥ ନାରାୟଣ ହେଉଛି ଏ ଦେବତାମାନଙ୍କର ଚିରଶତ୍ରୁ ତା ନାମ ଆମ ପଶ୍ଚେ କରିଲେ ଉଚ୍ଚାରଣ ଧ୍ୱଂସ ହେବ ଏ ଦେବତା ମଣ୍ଡଳ नारायण नारायण श्रीमान नारायण मही देवर्षी अरे घरे अच्छे तोरा इष्ट काली देवी बर मागमन किसी न भावी मही घरे अच्छे तोरा इष्ट काली देवी बर मागमन किसी न भावी तारा बरे तू ही हुआ बलियाना तारा बरे तू ही हुआ बलियाना देवर्षी मात्र कृपा जगत श्रेष्ठ जाना पागल की मही रावणा तेरे जाओ वीर माँ काली को स्मरण करी मागिनी अबर नारायण नारायण ओम देवर्षि तब कथा मानी चली जीवी मही मोहर काली मंदिर माँ काली को करीबी तपस्या निघोर तपस्या ठारू पाई मही पर नारायण हेबी ये जो करो नारायण कारण ହେଉଛି ପାତାଳପୁରର ରାଜା वही ରାବଣ ଜୟ ମୋ ପାତାଳେଶ୍ୱରୀ ନମ ନମ ନମଃ जाहे भूलाई न फेराइली पागला महिला बड़के तेबे जाए मो गंतव्य पथरे मो ना परा कलिया नारद मुही कलिया नारद रे प्रत्येक कलीर सूत्रधारा कलिया नारद रे प्रत्येक कलीर सूत्रधारा देवता दानव कली भूल गाए देवता दानव कली भूल गाए सब सूत्र पर धारा तुमी कलिया नारद रे प्रत्येक कलीर सूत्रधारा नारायण नारायण श्रीमान नारायण